नीम के पेड़ कौनो चंदन से कम नइखे। नीम के पेड़ कौनो चंदन से कम नइखे। माई के दरबार हमरा लंदन से कम नइखे। देखी भैया, माई के एगो भक्त उनके दरबार में कैसे कार्य कैले बा। शीतला भवानी तोहर करली पूजनिया हो कि आई जैतूना। शीतला भवानी तोहर करले पूजनिया हो कि आई जैतूना। अपना सेवा का नगरिया हो कि आई जैतूना। हम होते माया मालिनी बलकवा हो कि लेके आउते ना। हो कि लेके आउते ना। तोहके आढ़ाउल के हरवा मैया लैके आउते ना। हम होते माया सोनरा बलकवा हो कि लेके आउते ना। हो कि लेके आउते ना। तोहरे हाथे के कंगनवा मैया लेके आउते ना। जादी हम होते माया तोहरा बलकवा हो कि लेके आउते ना। हो कि लेके आउते ना। तोहके काला सादियरिया हो कि लेके आउते ना।
दिहाम होते माया बाबना बेटंगा हो कराई देते ना, हो कराई देते ना। तोहरे दुआरे हवनिया हो कराई देते ना। शीतला भवानी तोहर कर ले पूजनवा हो कि आई जाई क्यों ना, हो कि आई जाई क्यों ना। अपना सेवा का नगरिया